अरे नहीं भाई, ऐसा बात नहीं है। बस मान मोट बनी लेके मोट पास से चले वाली की चलल बा। बस पठानी में ले जाकर रखा नहीं। चल ठीक बा, आओ आज शाम के। ठीक बा, रखा तनिया। मालिक ई कौन सा मान लियो नहीं रहुआ, बड़ा भारी लागत सा। अरे सर तोरा जानला बिना ढेर जरूरी बा, आके चुपचाप ले चलबे कि ना। छिनिया मालिक की हाथावा में धराई रहला लमहरे मोटे के दो का चीज हो। अरे सर ते चुपचाप ले चलबे या कि लात जूता खाए के विचार बा तोरा हैं? चुपचाप ले चल। मालिक का रे अब इतना पछुआ बहता, साला नोटी झुरा के उठा गइल बा। तनी स्प्राइट मंगा लेती, पी के मन गदगदा जाई। भाई बाप के जूझ पियबो सरौ पेप्सी के। हमहू तो तोहरे साथे आवत तनी, तो हमार काहे नखे नटिया झुरा गइल आ तहार नटी झुरा गइल बा। तहार का नोटी लोन में से झुराई, मुड़ी पर सामान बबारी हमारा, तहार कहाँ से झुराई। चल सरवा चल, बथान लोग ही आ गइल बा। बथान पर रख दिए सामान, जाके घरे गाड़ मुंह भर लिए खा के। अच्छा चली चली। अरे सर ते तो सामान फेंक के गांड मार दहले, तोरा से मुड़िया पर से आराम से ना उतारल गइल हा। तोरा गांड पर ढेर चर्बी चढ़ गइल बा। ए झाड़ तो पूछनी तो बतइबे ना कइला काची हो, भारी लागल उठा के फेंक दो निया। सब सार सामान हमार फोड़ के बर्बाद कह दलो, सारा पैसा बर्बाद हो गइल सारा हमार। सब सारा पैसा बर्बाद कर दलो। के दिन साला सारा महीना के सैलरी काटम तोरा, सब सैलरी काटम। नागपुर हमारा तन काहे चल लिया रे। तरे सर चलबे ना तो तू हम चलेम ना। अरे साला हो ठुठुला हुचकता होता। काहे ठुठले भाई, काहे हुचकत चला तारो, का भइल बा होता रा। का बताई रे भाई, साला मलिको अत न मार मरले हो, साला देह के अतर गपर ढीला कर देले बा। ऊ काहे ले मरला सा हो। अरे मत पूछ, एगो दुकान सामान मोड़ी पर भारी रख देले रहला, उहे साला फेंक दनिया, तो वही खातिर तो मरले बा सरवा। ये तो ते लॉन्ड पे को रोप सहेली, हम तो रहती तो कबे के मार के सब जमीन जायदाद अपना नामे करवा ले रहती। अरे भाई सही कहत है, उस सार के आगे पीछे एकरा अलाउ के हुबा। हां तो चलो से ना भाई, तनियो के ओ सार के किडनैप करके मार दी होल जाई, आ जमीन बेच के आधा रुपया बांट ली होल जाई। अच्छा चल ठीक बा, चल तब किडनैप करल जाओ। कहाँ भेटाई सरवा रे भाई, ए बरखन तो कहीं ना भेटाई, लेकिन रोज सुबेरे दौड़े जाला, वही बरखन किडनैप कर जाई। चल ठीक बा, तब कल सुबेरे चल जाई सर के किडनैप करे। ठीक बा कल चल जाई किडनैप करे। हाँ चल जाई। ये सर रे खुद धुरे तो होता, सर बेग हे दे रख लेबा, आइ तो सर धुरे देवा के लगे तब मारल दी सारे के। देख के लगे आगे चल सब मारल जाओ रे साला, ये पूरा में कोसी है। ठीक चल बोरा में कस धड़क दे। सर वो बहुत भारी बावे रे, मार से के बहुत भारी रहल, मार रे रुको सन, साला अभिनय करके मार के मुआ देबो सन तो जमीनवा के पेपरवा पर साइन के करी रे साला। तब ठीक बा, बोरा में से एकरा के निकालो सन। चलो सन तनी के निकाल के गाछ में बाना सन, तले हम मुत क्या होता नहीं साला, मुत क्या जल्दी से आइए। Oh no!
लियाओ सर तनी पानी एकरा के होश में लाओ जाओ जमीन के पेपर पर साइन करवाओ जाओ लियाओ। अरे ठुठलाते अच्छा भइल कि हा गइले ई सरवा हमरा के मार मार के मुता देले बड़ा सन। हमार झाट ठुठुला ई सब हमरे आदमी हउए सन। सर अभी तो मुतैल ही बानी सन अब हो गइबो करेम सन। तू सरऊ हमरा के एगो सामान पटकला खातिर मार मरले रहला हा ले हई अपना जमीन के पेपर पर साइन कर ना तो अभी ने बम लगा के गाड़ के नीचे उड़ा देम सन। अरे भाई कैसे मत करसन हमरा से हम बर्बाद हो जाए। हाँ जब गाड़ के नीचे बम लगा के उड़ा देबो सन तो हम हगे के तरिया रे। अकबर चाहे ना अकबर हमारे लाट से मतलब पहले पेपर पर साइन कर छोड़ खोल खोल एक हाथ खोल। हे अब जा सरऊ तू तारा इजा जियला के कौनो जरूरत नहीं बा। तू सरऊ एगो पेप्सी खाती हमके तरसैले रहल रे मार दसन त के मार दसन मार। चलो सन पार्टनर सरऊ के तक खेला खत्म हो गई अब जमीन बेच के अपन हिस्सा बांट लिया जाई। चल सर रे साले रे तोर हिस्सा कैसन रे पहले तो ई पेपर देख लिया जमीनवा हमनी के नामे हो गइल बा साले पढ़े के बिना तो भैंस चरावत रहल ई सब जमीनवा हमनी के नामे हो गइल बा हमनी के तोरा नामे ना। रे सर तनी के गद्दारी कइला हसन हमरा संगे ई ठीक ना कइला हसन बहुत बड़का गलती कर देले बारसन। ए सर ते अपना मालिक के संग कौन वफादारी कैली हरे तो हमनी कहत है कि हमनी के गद्दारी कर लेबे सर रे मार तो सर के गोली मार तो मार पहुंचाओ एकरा मालिक लगे मार पहुंचाओ एकरा मालिक लगे गोली मार। साला ये दोनों सिंह का काम खत्म हो गया जमीन बेच के अपने अपने में बात के बोली चलो तो।